शादी ब्याह सब के लोग बताओ, हमरा के बोलाइबो ना कइलू। अच्छा तो पवन भैया कहे के मतलब बा कि शादी ब्याह सब कर लेलू, हमरा के बोलाइबो ना कइलू। तो का हो, काहे ना बोलाइलू? मतलब ठोकवाए के मन ना रहे का? मतलब ये कोनो बात भेले यार? मतलब शादी ब्याह कह के मतलब बोलाइलू ना, मतलब यार के अपना भुला गइलू। और पवन भैया से एगो बात कहे, मतलब तू मतलब लड़चट बड़ा का? उ सब में देर करल जाला, मौका देख के चौका मार दिया, ठीक बा? तो इहो मतलब मौका देख के चौका मारल जाला, ठीक बा? इंतजार ना करल जाला। आज देखो इंतजार हम कइले बानी तो लाड़ चाटतानी, आज चौका मारले रहती तो हम आगे रहती कि ना? हमरो तो ऐसा ही शादी कैलक बोलैलक ना, तो हमको लाड़ चाटतानी। तो उहे बात बा, छोड़ा हटावा। तो का हाल बा करे जा लोग? आज हम पवन सिंह के रोस्ट करे वाला बानी और उनकरे के आज रोस्ट करे वाला बानी। तो भाई लोग ये वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बा, ना दिल पर ना गांड पर लेवे के बा, देखे के बा और हंस के भूल जाए के बा। तो भाई लोग बिना कोनो लाड़ वाला सुन के वीडियो स्टार्ट करल जाओ और चलो पवन सिंह के रोस्ट करल जाओ। सोचते रही आई। तो ये पवन भैया मतलब तोरा विश्वास बा कि ना कि हम लेके भगनी, ठीक बा? आ तू मर्दे मतलब सोचते रह गई, हम लेके भागियो गईनी और पेल के छोड़िए देनी। आ तू मतलब एगो लड़की के रही फेरा में हम लागल, सोचते रही आई लव यू कह। तो भाई लोग पवन सिंह के गाना सुनता रह, कितना बढ़िया गावता रहन और कहता रह सोचते रही कि आई लव यू कहब, तो ले दोसर लेके भागल। तो ये पवन भैया मतलब काहे ला इंतजार कैला हो? जैसे निहुरल तैसे गप देगर पेल देता। ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है। इस समय मतलब इंतजार करल जाला यार, जैसे मिलेला ऐसे चौका मार दियाला। तो भाई लोग कितनो गावेला केहू गा दी, लेकिन पवन सिंह जैसे केहू ना गा पाई, ठीक बा? तो हम भाई लोग पवन सिंह के गाना ना सुनत रही, लेकिन जब से हमरा दिल पर चोट लागल तब से कर बहन चो मतलब हम फैन बन गए नहीं उनकर गाना सुने लगली। तो पहले ना सुनत रहनी है। तो भाई लोग कितनो गावे लगा दी लोग, लेकिन पवन सिंह केहू ना कहाई। तो पवन सिंह के हम फैन बानी भाई लोग। क्या गाऊं बे? अच्छा तो पवन भैया कहता रहन कि मतलब क्या सुनाऊँ मैं? तो ये पवन भैया सेट सॉन्ग गाना गावा यार, बहुत अच्छा लागेला सुन के, दिल के यार सुकून मिलेला, ठीक बा? तो सेट सॉन्ग गाना गावा, बहुत अच्छा लागी सुन के और बहुत मजा भी आई। मोहब्बत चीज का होला। अच्छा तो पवन भैया कहे के मतलब बा कि मोहब्बत का चीज होला। तो ये पवन भैया हम तो एक एगो बात जाने नहीं कि पेला पेली मोहब्बत होला, नेवरा के गप देकर पेल द, ये मोहब्बत होला। और गाना मतलब पवन सिंह के सुन लोग सेट सॉन्ग कितना अच्छा गावलन, ठीक बा? पवन सिंह जैसा केहू ना गा पाई, ठीक बा? पवन सिंह एकदम बढ़िया गाना गावलन भाई लोग। सेट सॉन्ग इनकर सुनब तो बहुत मजा आई। और तो नहीं का बताई हम आवे कलुआ अगला साल फिर से। तो भाई लोग कलू भैया के सोहर सुनता रह, कितना अच्छा गावता रहन और एकदम मस्त गाना गावता रहन, बहुत अच्छा लागता यार। और भाई लोग बहुत झकास लागता इनकर गाना। और बस भाई लोग आज के वीडियो ही समाप्त करता नहीं, और अच्छा लागल हो तो लाइक सब्सक्राइब कर लिया और चैनलवा सब्सक्राइब कर लिया। अब वीडियो अच्छा लागल हो तो चैनल सब्सक्राइब करिए। तब तक के लिए बाय, कल मिलल।